जाते नहीं जी बोर्ड दिखाए बिना मुंह गांठ धोले खैला में दही चूड़ा कितना मजा होता है। साला बिना मुंह गांठ धोले दही चूड़ा खाता रहा बाप की जूठ खाना है साला अगला जन्म में कुत्ता के जन्म होखी रे अगला जन्म में कुत्ता जन्म हुई ये जन्म में तो दही चूड़ा खा लेबे दो। चल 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 नहाए चल। ए जी का हो जाई लइके नु बा बिना मुंह धोले खा ले त का हो जी। अच्छा ये लइका बा बिछाना पे मुती तो लइका बा बिना मुंह धोले खाई तो लइका बा भोसड़ो सब तोहरे मन के चढ़ल फिर बोलबे ना तो चूल्हे में जोड़ के बाप रे बाप एकरा सुना ये बोल ठीक बा जो जो घर में जो आख साला ते ना सुधर बे साला दोगले के दोगले रह गए। ए का करता री चल सब गोड़ा पतंग उड़ा तरसन अपने पतंग उड़ावली चल चल इतना आम तो शाम पे खा चल। रे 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 साला छेदिया के बेटा साला तोर हमरा बेटा के बिगाड़े में तोरे हाथ बसा ले। ए चाचा तू का बात में लइका बोलेला तहार लइका नहीं कि हम अपना पापा के लइका बानी और रहल बात तारा लइका के बिगाड़े के तो तारा लइका हम नहीं बिगड़ले ये अपने आप बिगड़ल बा। ए चल चल तू एके बिहान से कुत्ता भौंकता चल। साला बाप के कुत्ता कहत हूँ आज शाम के तोरा का पता होता है साला एकदम बिगड़ गल बड़ा पतंग उड़ा जाता रहा मालूम चल रहा हम ही तारा को उड़ा देनी साले दो गला। सुना तारू हो हम जाते खेत पटवे आ पुंडुकिया भेटाई नु तो खेत में भेज दियो ठीक बा बड़ा भोई भोई पड़ते जी तू नु रात मुरई खिए गुंग होई ओइसे पड़ते न भोई भोई मां खोरिए जो लाड़े सुती तोला सुते तो पत पत के रजाइए फाड़ दे। ए साला कहां जाते री ए हटा मर दे हमारे जाए तो पहले ए साला चल खेत पटो नहीं हग लिए हम खेत पटोटे ना जाए का है ए ठंडा में हम खेत पटो जाते ए साला हमरा ठंडा लागते रे तोरा ठंडा लागता। अच्छा तारा केंगा ठंडा लगी तो रात भर कमर में अमर हो जाता मार के बला रे पटिया पर रात भर सुत रहता नहीं करे बोन करे मछड़ होंगी जियान कतर जा ना जा जा सलू ना जीबो तो ई साला छोटका बात तो एकरा खेती गृहस्थी से मतलब है ना रहला एगो उ बड़का बात लड़ चटे बा चिड़ै के जान जे लइका के खिलाना उहे हाल बा साले बिना नहले दही चूड़ा खइबा जो तो नहाए जो तो अपने तो 10 दिन के बाद एक दिन नहा लो तब बात रहावे के नहाए के बकचोद होवा का साले बाप के बकचोद कहत रह तार धरती प्लेयर में हमरो के दान कर साला पागल हो बड़ी ते अपने बाप के का ना बोलते रही तो का ना कोई नहीं हो साला लोग से 5 लाख रुपए लगे तोरा के ये संस्कार सिखाइनी तो तारा के लाड़े कह हमरा के पढ़ावे के अपने तो नहाइबे ना करलो हमरा कतरा नहाए के हट जात नहीं कहीं जो बेटा जो लाइया चूर लेते तोर मौसिक पटावे जातरा नु तो देइया भग बसाई नु तो भगवा पंत बदाइली नहाइला बार नहीं खा दे मौका त बोका जे जा साल तू कहियो ना सुधरब साला काठा पर खेत रहल 2 घंटा से पाटते रह गइल तेल चाप दे रहल तनी पानी देत रहल सुन तारू हो का हवे दतुन लेबो मुंह धोक बा भइल बा तो लेके धो ल मार तोरा बहनी करे हे त मेरा ठंड में खिसिया तो ठंडी के तर काम चली ठीक बा ना देबू तो हम ही जाते ले ले सुना तारू हो तने एक लोटा पानी लेबू ला करे के बा कूला कॉल बोलो भोसलो बोलो रात के सपना देखले बानी एक गुड़े हमरा हाथे में हरारू मरी 1 किलो के बिया ठीक बा भोसलो ना दो हम अपने हाथ कूला करे भगवान हमरा काहे खातिर हाथ देले बड़े चल तनी खाना मांगे ना दिले तो बताओ दोगली मेहरारू जाके खाने चल लिया तो कोरियो हमरा बीक झरले बड़ा काने खोरा जाके बीक झार तोरा बाप पर झाड़ी दोगली मेहरारू तोरा का भइल बा जाके बस पूछो ए ने बू हो का हो अरे का भइल बा कि झगड़ा कइल बड़ू लो अभी ले खाना ना बनल पूछो ई सत भत्री से हम सत भत्री बानी अतार तोर मुड़ी पर के छिलवा कर झगड़ा ना करबे रे सौतीनिया तोरा ज्यादा चर्बी चढ़ गइल रे सौतीनिया अतार लगबे तो तोरा देह में गर्मी जाग गइल बा अरे बाना गर्मी तोरा देह में गर्मी तेहू देखाओ दिखाई ओई मौके के बतर खाड़ो के देखत है वो तार ना छोड़म सौतीनिया
हटा जा तू जा हटा का भरल हो भैया झगड़ा कर ले से दोनों को अब लाड़े जानता एक खेले वाला के जानता ये मर जाता हर मेहरारू है तो तू नहीं जान का झगड़ा भर दोसर काय खातिर करियो सो खाने बनावे खातिर नु कलियो सो तो मेहरारू की गुलामी करो बस ये न जा जा साला वही वजह से 3 गो साला पतंग कट गइल साला ई चौथा पतंग है यार उड़ते ही नहीं कही हो खींच रोड खींच आई बाप के जू छोड़ले बड़ा सर और छोड़ री साला उड़ो हां सही कहत देख ले उड़ गइल साले 3 गो कट के चल गेल तो कोनो गांव में ना भइलो हई कट के चली तो डर बा लाग जे कोनो के अब हे पतंग से बदला ली लाड़ से काहे ना हइयो चल जा पतंग फोन करे के कोनो से नहीं के हारे के अरे भइयो रे हम वही पतंग उड़ा ली मारे हम सरो जौने खाबर नु पाटे में हक दवा साले पतंग उड़इबो साले देखत रह त हमने ढेर बा अखिए दुन निकाल में सरो चुपचाप बैठो ना तो साले पतंग उड़ाव तरल तो ठीक बा खेत में जहां ढुकल लो पतंग गिरल तो मार के गाड़ फाड़ दे बता देता इन तरलो से ए तारा खेत में लाड़े जाता तारा खेत में पतंग गिर तब नु नन दियो जा जा ए दिमाग मत खराब करो बारिश बारिश के दिन में तो बताइए तेम तरलो से चल खुद का उड़ाओ तर से चल ए भाई अपना लिए पतंग हले नहीं अपनी का उड़ाव ले बाप के जीजी उड़ई हो चलो अपने पतंग चुराते उड़ावल जाइए ठीक से चोराइयो को नहीं पता ना चले चाहिए हो भइयो चल चल संत पतंग में काट दे लेला तो बाप के जूजी उड़ावे ले सो चल आओ लड़बो सरे रे साला तोहर बाप तोरा के 2 रुपए देबे ना करला खाए के साला तेरे पतंग किने कहां से पैसा दे देला सरी अरे भइयो बात ये अपनी पतंग चोरा के उड़ाओ तारा सही बात रे इनकरा माई के जे पतंग चोरैले उनकर माईए के चाची कह से हमरा पर चोरी त नाम लगैलो तो जान जई हो हम डेहरी में से गेहूं काटते बेच के सब पतंग किन देले तो नहीं अच्छा गाइस जाय दे जौन साला चोरैले होई नु उ साला कबो सुख ना रही साले के धो दे उनकरा घर ना मिली कबो खाए के रो दूर साला हिलावता चलो हिलाओ थोड़िया बा गिट्टी चोप जाता साला तनी के हरदम मौगो ये मर बस साला तनी गाड़ी में दम बताओ सब पतंग काटे कटी हो जाओ आ जो आओ साला आओ साला होने साले बाप के जूजी फसाव ना तेहिनु को लिए फसा साला कम होजी के फसा के काट हेजी फसावेला आओ आओ साला आओ मुकदमा हो जाओ अपनी तो पूछा पानी के रे आ ना काटा के बोली रे साला तोर ढेर गांव में 24 चौबा ले मजा गइलो चलो लोग घर बेच के पतंग किनते ले आइ रहनी पतंग तो ले जा माई से कह दे हम जूजी ले ले हई सारा जय ओइ बेसरी गावता ई सारा मार को दे मार सारा अरे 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 होई देखो ये साला होई साला अरे बाप रे मार के सारा जूजी भड़का देलो आओ सर और मार आओ आओ ए भागना मार के हम भड़का दो भाई तोर बजट देखे का भाई साला दहेज भरे काम चल जाए भाई लोग हैप्पी मंगल संक्रांति हेलो गाइस आप लोग यह वीडियो कैसा लगा वीडियो अच्छा लगा तो लाइक करिए चैनल को सब्सक्राइब करिए आज जो चैनल पर नए लोग हैं वो भी सब्सक्राइब करिए जो पुराने हैं तो उनको लिए सब्सक्राइब किए हैं धन्यवाद। तो गाइस आप लोग यह वीडियो कैसा लगा यह वीडियो आप लोग को सिर्फ इंटरटेन के लिए बनाया गया था हंसने और हंसाने के लिए तो अच्छा लगा होगा तो कमेंट एक लाइक जरूर करिएगा गाइस। तो गाइस हमारे पूरे टीम की तरफ से मकर संक्रांति की ढेर सारी शुभकामनाएं। ठंड तो बहुत ज़्यादा है मगर हम लोग वीडियो किसी तरह भी शूट कर लिए हैं। नेक्स्ट वीडियो बहुत जल्द आने वाला है तो गाइस चैनल को सब्सक्राइब करिए और कमेंट करके बताइए कि अगला वीडियो आप लोग को कौन सा चाहिए। बस हम लोग मिलते हैं तब तक के लिए अगले वीडियो में। लव यू ऑल बाय बाय।